जी रोके 2 मिनट ना सामने बैठा का कहते तो सुनो प्यार कोनो खिलवाड़ चीज ना है जी अभी ना कि हो जे तब प्यार करी ले तो जब प्यार करी ले प्यार भले छोट सुनने में लागत हो कहे में लागत हो लेकिन अब एकरे ले बरियार चीज हम जानत नहीं कि दुनिया में कुछ बात है त करे के बट निमन से करो अना त करबे मत हां हम तो यह जाने ले कि प्यार हो जाए तो ओकरा का जीवन निर्वाह हो अना त कौन जरूरी है प्यार खाइला हैं अनुपमा हम तुमसे के प्रमोद सर हमरा दिलीप भैया के गर्जीवन बानी तो हमरो गर्जीवन बानी फिर आईटी के फरमाइश है कर रहल है हजारों हजार रुपया पुरस्कार आई पुरस्कार अनुपमा छोड़ दिए और दिक्कत पूजा है ना गाड़ी में बैठे हैं जाते हैं दी है ना निकल के आज हम अनुपमा हालांकि 1-2 जगह और हमके बोले में सब है लेकिन स्पेशल आज के प्रोग्राम बा में जो रुपये हमारा मिलल हमारा तरह गाँव भर में हम 1 रुपया खर्चा मत कर धल एक अलग रखे आई खर्चा मत कर बुझा कि हमारा आशीर्वाद हम तरह के देते हैं हम अपन पुरस्कार के दी लेकिन तरह के हम देते हैं आई प्रमोद सर हमरा के देले रहने विशेष पुरस्कार में तरह के हम देते हैं अगर के खर्चा मत कर लखन भैया राम भैया सब लखन भैया तो हंस पहिले के हो दिल में हमारा आइल चाहे ना आइल कि प्यार कौन परोसा के कोई ना भुला गइल ऐसा भाई ना नाम तन बता दे अच्छा हमने के अच्छा बुझानी है क्या चिन्हता नहीं हम के पंकज बिहारी जी खबर भाई बानी हम के मुन्ना भैया एगो गाना हमरा बुझा रहल 500 हमरो के बिहानी 500 रुपया के भी दिया तुमको चाहे
अनुपमा